सभे मगहिया भाई बहिन के भुलेटन काका के राम राम। आथिन मगहिया खबर में सुनथिन देश दुनिया के खबर। चैत नवरात्रा आज से शुरू। आज 22 मार्च है। बिहार दिवस भी मनावल जा रहा है। बिहार के आज 111 बच्छर हो गया। बिहार इंटर बोर्ड के रिजल्ट निकल गए। तीनों संकाय में लड़की सभे मारलन बाजी। साइंस में आर लाल कॉलेज खगड़िया के आयुषी नंदन, आर्ट्स में उच्च माध्यमिक विद्यालय पूर्णिया के मोहदिशा और कॉमर्स में एशन सिन्हा कॉलेज औरंगाबाद के सौम्या शर्मा रहलन टॉपर। बिहार इंटर बोर्ड कुलम 38 दिन में रिजल्ट निकाल दे। दिल्ली विधानसभा में आज होए बजट पेश। आज समाज के 148वां स्थापना दिवस में दिल्ली में शामिल होलन गृह मंत्री अमित शाह। राजस्थान कांग्रेस में फिर से टूट के सुगबुगाहट शुरू हो रहा है। 23 मार्च तक आखिरकार संसद कर देवल गेल स्थगित। पंजाब पुलिस से पूछलक हाईकोर्ट कि 8000 पुलिस के रहते कैसे भाग गेल अमृत पाल। रोहिणी सेंट्रल जेल से 10 गो मोबाइल फोन भेटायल। अजमेर में मेला में झूला टूटे से कैकन आदमी हो गलन घायल। झूला संचालक हो गलक फरार। पश्चिम बंगाल के 24 परगना जिला में एगो पटाखा फैक्ट्री में आग लग गेल, जकरा में 3 आदमी के है मौत के खबर। पूर्व अमेरिकी राष्ट्रपति डोनाल्ड ट्रंप करोड़ों रुपया के गिफ्ट हड़प गेलन, ऐसा आरोप लग रहा है। जापानी प्रधानमंत्री किशिदा कीवी पहुंचलन। वो यूक्रेनी राष्ट्रपति जेलेंस्की से करतन बातचीत। फ्रांस तेल डिपो कर्मचारी कर रहलन है प्रदर्शन। वेनेजुएला में पेट्रोल मंत्री दिलन इस्तीफा। लॉस एंजल में भारी बारिश से जिंदगी हो गेल अस्त व्यस्त। काबुल में मनावल गेल नया साल। त पाकिस्तान में आयल भूकंप, जकरा में 11 आदमी के है मौत के खबर। मगध विश्वविद्यालय के पूर्व कुलपति राजेंद्र समेत 29 पर आरोप पत्र कैल गेल दाखिल। बोधगया नगर परिषद पारित कैलक 8.12 करोड़ के फायदा वाला बजट। गया जी में 25,000 पिंडदानी ई महीना कैलन पिंडदान। उसरी गांव के एगो गौशाला में आग लगल, जकरा में 3 गो जानवर के हो गए मौत। और अब कुछ खेल के समाचार। भारत ऑस्ट्रेलिया के बीच तीसरका वनडे मैच आज चेन्नई में। दोनों टीम 1-1 के बराबरी पर है। WPL में मुंबई अपन अंतिम मैच में RCB के 4 विकेट से हरा दिलक। आओ राष्ट्रीय तलवारबाजी चैंपियनशिप 25 मार्च से शुरू है पुणे में। चली चली एक बार फिर से अपने सभे के भुलेटन काका के राम राम।